हाल बा। तेहू अकेले हमू अकेले। खो कितना खाए के बटे न खो तोरा खियाव तनी। ओलो बाबू हमार चढ़ चढ़ कारे सारे झरे लिया ये बकरी चरावत बाड़े। का कहला उसरे? का कहला है? झरेलिया तो कहला है। झरेली जी बोल, झरेली जी। झरेली जी। पिच्छू जी लगा, पिच्छू जी। झरेली जी। ओ बाइल बड़ी पॉइंट पर तोरा पता नहीं के 4 गो बकरी का मालिक बनी हम। 4 गो। आजकल के जो दुनिया में देख ले, बकरी या नौकरी या लकड़ी, ये 3 गो चीज फेमस बाटे। सारे तू यहाँ बकरी चरावत रहा, तर बाबूजी में शादी तय कर दी है। बाबजियो, बाबजियो, रे भिखरिया बाहर निकल। का चेक करता रे? सांस चेक करता नहीं चलता कि ना। पूजा कौन सांस रहेला? हमरा लागता कि बेहोश हो गल बा, सुगमगात नहीं। ई बेहोश ना, ई मदहोश हो गइल बा। हम जानता नहीं कि पिया ठीक हो। जो पानी ले आ। है ना ले आ बाबू, है ना ले आ। गिराओ तो बस बस। अब एकरा के होश में हम ले आओ तो। कोनो दिक्कत बा तोरा? हाँ बा दिक्कत। का दिक्कत बा? काहे हमर शादी तय कइलो? तोर ना शादी तय करें तो हम अपन शादी तय। अच्छा ठीक बा, शादी तय कइलो, कम से कम हमारे से पूछ लेवे के चाही। रे साला तोरा से हम पूछ के शादी तय करी। तू हमर शादी कइलो त हमारे से पूछ के कइलो का? हम शादी ना करम त ना करम। ठीक बा, मत करिए तो हम कर लेम शादी। का? हो रे शिवकत का बाड़ी रे। अभी तो हम कए गो शादी करेम बूढ़ी बूढ़ बानी का अभी हम कए गो शादी करेम ते ना करबे तो हम अपन शादी करेम। देखिए ही किया बा 4 लाख रुपया एगो 4 चक्का मिलता है। तोरा का बुझाता है? तो ठीक बा, तब हमहू देखले तनी तू कैसे शादी करता है। ठीक बा, ओ करबे करम सदिया। महाराज रुकी ना, कालिए पहुंच लेके आए। रुकी रुकी। ते कह लिए पंचायती ना करबे तो हम बियाह करेम। ठीक बा, तो पी लिया ते मीने पहुंच लेके दोसरा हाल नहीं खे। का टुकुर टुकुर ताकत वाली बाप बेटा काहे खातिर हई पंचायती बिटोरले बाड़ी? हमनी के घरे कोनो काम धाम नहीं खे। देखत तनी की रखले बड़ा कुकुर के पोस्टर एगो मोचा हई सुतुरमुर भीतर एगो पूछ है रख लेले बड़े। का मैटर हो बताओ? पंचायती हई काहे खातिर बिटोराइल हो? ती तक करही के परी। एगो घर में जवान बेटा के रहते हुए बाप शादी करो, बाप के कतल कर देवे के चाही। कर अब कतल ना करबे तो कहिया कतल करबे? यही खातिर न तोरा के पोसले बानी। ई करस बियाह त रास लीला, हम करेम तो कैरेक्टर ढीला। बतियाव तेरे कतल करिए हमार रे। जब तोहनी के आपसे में फरिया लेवे के रहल हो तो हमनी के बोलावला के का जरूरत रहल? हई तोर उम्र भइल 55 के आ देखो तनी कि ते दांत पीसत रे आ हई कतले करता। ये कुली करे के रहल तो हमनी के थिएटर देखे खातिर बोलावला हसन। देखिए मुखिया जी, ये मामला बड़ी गंभीर बा। कैसे भी मामला के रुपा सुलझा बुझा के संविधान को दी। देख फुदना बड़ा फुदुर फुदुर करत रे। अस्थिर बैठा रहना तो ठीक ना होई, बता देतनी। अरे भिखरिया हई 55 के उम्र में 55 वाला हरकत करता रे, शोभा देता तोरा? का चाहता रे बताओ है कोल जाओ। देखी मुखिया जी, कौनो माई बाप अपना बाल बच्चा के बुरा चाहेला ना चाहेला। जब हम एकर शादी तय करतानी तो ई कुत्ता कहता कि ना करेम बियाह। रउआ बताई ना बियाह करे तो हमारी इज्जत जाई कि ना?
तो तू कोले वो तो इज्जत चढ़ जाई बोलबो निमन करता रहो। हे बुढ़ापा में ओकर मेहरारू लिया के उम्र में ओकर माई लिया तो ठीक करता रहो। नहीं तो मान ली कि ऊ सदिया करी तो हमारा ओकर माई ना ओकर मेहरारू नु ले आवे करल तो ऊ माना करता सदिया करे से। अब बताई हम का करी। अच्छा तो रहो पूछिए ले तनी ओकर से करे झरे लिया का चाहता री बंठे रहबे बियाह करे से काहे मना करता री। हम जी हम माना कइले बानी ठीक बा। वह तो हम पूछत तनी कि काहे मना कइले बाड़ी ओकर कारण बा का कारण बा। हम लड़की देखेम तबे शादी करेम अच्छा ना तो ना करेम। अच्छा ठीक बा लड़की ने देखे के बा हाँ देखा दिए ये भिखारी। हाँ तो एगो काम कर अपने यार के लगे फोन लगाओ आ देखो कि रखवा दो कल तातवार दिन होता परसों सोमवार शुभ दिन बा बढ़िया दिन है दुर्गा जी के कोई दो कि तब देखो कि होइए जाओ महफिलो एगो तनी बढ़िया हो जाई सगाई कराइए दियो जाए इनको। कार भाई बा बड़ी चोनिया मुस्की छोड़ता रे भौजी आवे बड़ी का हो रे आवत ये भौजी ओ बहुते मजा आई। फोन लागे अब लागता हाँ लागता। ये तो करो लाउड स्पीकर पर करो कि सब के सुनो बतिया क्लियर हो जाई। करो हेलो प्रणाम प्रणाम। ए समाचार तो ठीक है बावे। ठीक है बा। अरे हम सोचते रहे फोन लगा के तो ले फोन आ गइल और सब कहीं और ही सब ठीक बा कहत नहीं तनी भेंट करे के। हां भेंट हो जाई कोनो बात नहीं के तनी हां और चार चक्का और पैसा हम व्यवस्था करके धइले बने रहो जब कहीं भेंट करे के तब हमरा से भेंट करतन। ना उ तनी लइकवा कहत रहला लइकिया के देखे के त तनी अइती तो। अच्छा तो का करे के बा आज तो लेनो दिन हो जाई या लड़की के देख ली या लड़का के देख ली का भइल बा। अच्छा तो ठीक बा तब हम रखत तनी। अरे अब खुश बारे नु। हाँ हाँ हम खुश बानी अब। हाँ बहुत बा। हाँ तब तो खुश रहबे करबे संतोष करब। हाँ ठीक बा तब आराम से जो अब झगड़ा वगैरह मत करिए रे बाप हो पैदा कइले बाड़े उनको कुछ तोरा से उम्मीद बा।